चेत्तमोर्हस्य शेषत तदन्न संशय शिष्ट चेतना विबद्धते श्री भगवान वाच परधनय गहनमत्र विनाशस्तस्य विद्यते मेहे कल्याण कृत्कच्छिद दुर्गतिं तदगच्छति ओम तत्पन्न कृतं लोकनसत् अनुष्ठित्वा शाश्वते समः शुचिरां श्रीमताङ्गे योग भ्रष्ट विजायते ओम अथवा योगिनामेव कुले भवति धीमतम् एतद्धि दुर्लभतरं लोके जन्मे ददृशम् ओम तत्र तं बुद्धि संयोगं लभते पूर्वदेहिकं या तत च तत वया संसिद्धो कर्णन्दन ओम पूर्वोभ्यासनतेन ह्रियते वशेषं जिज्ञासुरपि योगस्य शब्द ब्रह्मोति वर्तते ओम प्रयत्नात्यतमनस्योग संसिद्धो किल्लिशम् अनेक जन्म संसिद्धस्तते अति परम गति आम तपस्विभ्योऽधिक योगी ज्ञानेभ्यो अपि मतो अधिक कर्मेभ्यश्चाधिक योगी तस्मात् योगी भवार्जुन अहं योगिनामपि सर्वशः मादगतरन्तरात्मनः श्रद्धवान् भजते मां समयुक्तो तमामतः पवित्र श्रीमहाभारते शतसहस्र संहितायां वयासिक्तं भीष्म पर्वणि श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अभ्यासयोगनामकं षष्ठोऽध्यायः आम्यदस्करं परिभ्रष्टं मात्रहीनं च यद् भवेत् करुणा भवतु तत्सर्व तत्प्रसादात् जनार्दन जय गीता जय गीता जय गीता कृष्ण नामे चले जे जना नामे चले जे जना असाध्य साधन करे সেই जना हरिबोल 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 कृष्ण नामे चले जे जना असाध्य साधन करे সেই जना भगवानेर नामे भगवानेर ऊपर सब छेड़े दिए जरा ये जगत संसार आसेन तारा असाध्य साधन करते पारेन मुखम करोति बाचालम गीतार मंगलाचरণের মধ্যে বলেছেন मुखम करोति बाचालम पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानंद माधव यदि परमानंद माधवेर कृपा है मुख माने बोबा बोबार मुखेও बाचालेर मतो कथा फुटे যে কথা বলতে পারে না সে কথা বলতে পারে আর পঙ্গুং লঙ্ঘয়তে গিরিম যার পা নেই সেও গিরি পর্বত আরোহণ করতে পারে আমরা অনেকে পা থেকেও চন্দ্রনাথ বিরূপাক্ষে উঠতে পারি না আর 2-3 বছর আগে একজন উঠে গিয়েছিলেন যার পা নেই পত্রিকায় নিউজ হয়েছিল চন্দ্রনাথ বিরূপাক্ষে পা নাই কিন্তু উঠে গিয়েছিলেন দেবাদিদেব মহাদেবের কৃপায় আমরা পা থেকেও তো অনেকে উঠতে পারছি না ভয়ে ঠিক না তাহলে পঙ্গুং লঙ্ঘয়তে গিরি ঘোড়া ব্যক্তি কোনো গিরি পর্বত আরোহণ করতে পারে যদি ভগবানের অশেষ কৃপা কৃষ্ণ নামে চলে যে नामे चले जना असाध्य साधन करे ओरे तार थाके ना कोनो भय से जे सदाई थाके निर्भय कृष्ण नामेर जोरे से माने कृष्ण नामे चले जे जना नामे चले जे जना असाध्य साधन करे से जना कृष्ण नामे चले जे जना नामे
সাধন করে সে জানে তার থাকে না কোনো ভয় সে যে সদাই থাকে নির্ভয় কৃষ্ণ নামের জোরে সে হার মানে না কৃষ্ণ নামে চলে যে জানা নামে চলে যে জানা অসাধ্য সাধন করে সে জানা দাঁড়িয়ে আছেন আপনার সামনে চলে আসুন যারা পেছনে দাঁড়িয়ে আছে সামনে বসার জায়গা অগ্নিকুণ্ডে তিনি যখন জ্ঞান ফেলে ঠিক সময়ে তিনি আবার নেন যে কোলে তুলে ভগবান অগ্নিকুণ্ডে নিক্ষেপ করল ঠিক সময়ে তিনি আবার ভক্তদেরকে উদ্ধার করেন যে করে আমার আশ আমি প্রথমেই করি তার সর্বনাশ তবু যে না ছেড়ে আমার পাশ আমি তার হয়ে যাই দাসের দাস অনন্যাস চিন্তান্তরম এই জনপুরে পাশ হতে তেষাং নিত্য অভিযোক্তানাং জগৎ অগ্নিকুণ্ডে তিনি যখন ফেলে ঠিক সময়ে তিনি আবার নেন যে কোলে তুলে সঠিক প্রমাণ আমি নিজে সঠিক প্রমাণ আমি নিজে প্রকাশ সাধ্য নাই জানা অসাধ্য সাধন কৃষ্ণ নামে চলে যে জানা নামে চলে যে জানা অসাধ্য সাধন করে সে জানা দুষ্ট দেহ হলে কৃপাময় করেন কৃপা সন্তানের মঙ্গলে আবার কর্মদোষে দুষ্ট হল কিন্তু কৃপাময় ভগবান ঠিক সময়ে তিনি ভক্তদের কৃপা করেন কর্মদোষে দুষ্ট দেহ হলে কৃপাময় করেন কৃপা সন্তানের মঙ্গলে সময়ের ইচ্ছা ভিন্ন বৃক্ষপত্র নড়ে না অসাধ্য সাধন করে সে কৃষ্ণ নামে চলে যে জানা নামে চলে যে জানা অসাধ্য সাধন করে সে জানা भाई भगवान ओम श्रीमद् भगवद गीता गीता सप्तम अध्याय ज्ञान विज्ञान नाम श्री भगवान मया सपित मनः पार्थ योगं यञ्जन् मोक्षाय असंशयं समग्रं यथा व्यास
जन्म विद्या जन्म पेह सविज्ञानम इदं मोक्षम माश्रिषत यज्ञत्वानः भूयो न जतपो ओ विश्वसते भिन्न प्रकृति जीवभूतमय धरे जगत् तत्ने भूतानि सर्वाणि तवधार अहं कृष्णस्य जगत प्रभो प्रलयस्तमत्तपरतरमनन्यकिञ्चिदस्ति धनञ्जय ईश्वरमिदं प्रोतं श्रीमणिगणाय अमरस्तमस्तकन्ते प्रभाश्रीश्वर प्रणव सर्वदेश सप्तभे पुरुषं वेश आम्पन्नगन्ध प्रतिद्वंशस्मृति भावसु जीवनं सर्वभूतेषु तवस्मि तवस्ति आम बीजं सर्वभूतनं विद्धि पार्थ सनातनं बुद्धि बुद्धि मतामस्मि तेजस्तेजस्य नाम अम्बरं बलवतामस्मि कामराग विवर्जितं धर्म विरुद्धभूतेषु नमस्ते भरतर्षभ हरे चैव शक्तिकभाव राजषष्टमसख्ये मत्युदितान् विद्यनाथ अंकेषु तेमे त्रिभिर्गुणमयर्भाव रेभिः संविदं जगत् नामोहितं नभिजनति मामेभ्यो पाभ्यम् आमद्वैदेह सगुणमयि मम माया दुरत्वा मामे प्रपद्यन्ते मामे तं तरन्ति रावणमं दुष्कृतमूढं प्रपद्यन्ते नराधम माया परित्यज्य नाशं भवति चतुर्विधा भजन्तं जना सुकृतिनार्जन आर्तो जिज्ञासुरार्थं ज्ञानी च भरतर्षभ सामने जनित एक भक्तिर्विशिष्ट प्रियो हि जनात्मं सच मम प्रिय उदारा सरलवति